नाज़रीन रुख कंदासीं मदेजी जो। मदेजी में बस स्टैंड ते सिविल ड्रेस में एहलकारनि चौकीदारनि खे तशद्दुद करे लॉकअप करे छॾियो आहे। धामरा पुलिस चौकीदार खुदाबख्श जुणेजो, शकील पठान, रशीद शहर ऐं ॿियनि खे तशद्दुद कयो आहे। खुदाबख्श जुणेजो मुख़्तलिफ़ केसनि में घुर्बल आहे। धामरा थाणे ते खणी वञी रहिया आहियूं। ब्रेकिंग न्यूज़ है नाज़रीन मसा शेयर पे क्यों मदेजी मां त मदेजी जी बस स्टैंड ते सिविल ड्रेस में एहलकारनि चौकीदारनि खे तशद्दुद करे लॉकअप करे छॾियो। धामरा पुलिस चौकीदार खुदाबख्श जुणेजो, शकील पठान, रशीद शराइबन खे तशद्दुद पिणु कयो। पुलिस जो चवणु आहे त खुदाबख्श जुणेजो मुख़्तलिफ़ केसनि में घुर्बल आहे। धामरा थाणे ते खणी वञी रहिया आहियूं। अवांखे अपडेट कंदा हलूं। मदेजी में बस स्टैंड ते सिविल ड्रेस में एहलकारनि चौकीदारनि खे तशद्दुद करे लॉकअप करे छॾियो आहे। धामरा पुलिस चौकीदार खुदाबख्श जुणेजो, शकील पठान, रशीद शहर ऐं ॿियनि खे तशद्दुद जो निशानो बणायो। एक बार ॿिए नाज़रीन अवां सां शेयर कंदासीं। अहम ख़बर आहे मदेजी जी बस स्टैंड ते सिविल ड्रेस में एहलकारनि चौकीदारनि खे तशद्दुद करे लॉकअप करे छॾियो।